وہ مجھے ہر روز رات کو نیند کی گولیاں دے کر سلا دیا کرتا تھا۔ ایک دن شاید مجھ پر ان گولیوں کا اثر نہیں ہوا اور میری آنکھ کھل گئی۔ میں نے جو کچھ دیکھا اس سے میری روح لرز کر رہ گئی تھی۔ میرے قدموں تلے سے زمین نکل گئی اور غرور بھرے وہ الفاظ مجھ پر ہنسنے لگے جن کو میں نے سینہ ٹھوک کر کہا تھا۔ میرا نام نجمہ ہے، میرا تعلق ایک تبلیغی گھرانے سے تھا، میرے ماں باپ اور ہم سب دیندار تھے، سارا خاندان ہماری مثالیں دیا کرتا تھا۔ میرا ایک ہی بھائی تھا، ہم نے اس کی شادی اپنی ایک کزن سے طے کر رکھی تھی اور وہ اپنی مرضی کرنے پر باضد تھا۔ آج تک ہمارے خاندان میں کسی نے پسند کی شادی نہیں کی تھی، ہمارے لیے یہ موت کے برابر تھا، پر میرا بھائی نہیں مانا۔ اس نے ایک ایسی لڑکی سے شادی کر لی جو اس سے بنا کسی محرم تعلق کے فون پر باتیں کیا کرتی تھی۔ ہم تو کبھی ایسی لڑکی کو اپنی بھابھی بنانے کے بارے میں سوچ بھی نہیں سکتے تھے، پر بھائی نے کسی کی ایک نہیں مانی اور گھر والوں کو خودکشی کی دھمکی دی۔ مجبوراً ہمیں اس کی بات ماننا پڑی۔ میری بھابھی گھر آئی، دیکھنے میں وہ بری نہیں تھی، اخلاق کی بھی اچھی تھی، پر ہم نے کبھی اسے دل سے قبول نہیں کیا۔ میرے بھائی کے ہاں ایک بیٹی پیدا ہوئی جس کا نام ہم نے آرزو رکھا۔ اس بیچ میری بھی شادی ہو گئی۔ میرے ہاں ایک بیٹے کی پیدائش ہوئی جس کا نام میں نے غلام دین رکھا اور بچپن سے ہی اسے دینی تعلیم کی طرف لگایا۔ میری بھابھی کا کہنا تھا دینی تعلیم کے ساتھ ساتھ دنیاوی تعلیم بھی ضروری ہے، اسے سکول میں داخل کرواؤ، پر میرا کہنا تھا جس نے دین کو سمجھ لیا اسے کسی اور تعلیم کی ضرورت نہیں رہتی۔ میرا بیٹا غلام دین 12 سال کا تھا اور آرزو 10 سال کی تھی جب ایک دن میرا شوہر اور بھائی دونوں شہر سے باہر گئے اور راستے میں دونوں کی گاڑیاں حادثے کا شکار ہو گئی۔ وہ دونوں اس دنیا سے چلے گئے۔ وہ دن ہمارے لیے قیامت سے کم نہیں تھا۔ میں اپنے ماں باپ کے گھر لوٹ آئی اور اب یہاں ہی رہنے لگی۔ وقت گزرنے لگا، غلام دین اب 17 سال کا ہو گیا تھا اور آرزو 16 سال کی۔ میرا بیٹا بالکل ویسا ہی تھا جیسا میں اسے بنانا چاہتی تھی، عورتوں کی عزت کرنے والا، ہر کسی کی مدد اور لحاظ کرنا اس کی عادت تھی۔ سارا محلہ میرے بیٹے کی مثالیں دیتا تھا، سبھی اس پر رشک کرتے تھے اور میری تربیت کو سلام کرتے تھے کہ باپ کے نہ ہوتے ہوئے بھی میں نے اس کی کتنی اچھی تربیت کی ہے۔ جب کوئی میرے بیٹے کی تعریف کرتا تو میرا سر فخر سے بلند ہو جاتا۔ میں دل ہی دل میں بہت خوش ہوتی کہ آخر میرے پورے خاندان میں میرے بیٹے جیسا کوئی بھی نہیں ہے۔ اب تو غلام دین نے گھر کی بیٹھک میں ایک مدرسہ بھی بنا لیا جہاں وہ محلے کے بچے اور بچیوں کو مفت دینی تعلیم دیا کرتا تھا، اور دوسری طرف آرزو ہم سب کے لیے باعث شرم بنی ہوئی تھی۔ زندگی کے ہر معاملے میں اس نے ہمیں شرمندہ کروایا۔ اس نے اپنی تعلیم مکمل کی، وہاں بھی نقل کرتے ہوئے پکڑی گئی، پولیس کیس بنتے بنتے بچا تھا۔ محلے کے ہر لڑکے سے باتیں کرنا اور لڑکیوں سے لڑنا، لڑکوں سے فون پر گفتگو کرنا، سارا دن گھر میں ایسے تیار ہو کر رہنا جیسے آج اس کی شادی ہے۔ وہ نماز اور روزے سے بھی دور رہتی تھی۔ اس نے قرآن پاک بھی پورا نہیں پڑھا تھا۔ وہ کون سی برائی تھی جس کی شخصیت کا حصہ نہیں تھی؟ ایک دن میں نے دیکھا میری شادی کا جوڑا غائب تھا۔ میں نے سارے گھر میں تلاش کر لیا پر مجھے نہیں ملا۔ اس طرح کبھی میری چوڑیاں غائب ہوتی تو کبھی میک اپ کا سامان۔ مجھے پتا تھا یہ کام بھی آرزو کا ہے، پر جب میں نے اس سے سوال کیا تو وہ صاف مکر گئی۔ ایک چوری کرنا ہی رہ گئی تھی اور اب وہ یہ بھی کر گزری تھی۔ وقت گزرا تو میری ماں بھی اس دنیا سے کوچ کر گئی۔ بابا بھی 2 ہفتے بعد بیمار ہو گئے۔ وہ بستر مرگ پر پڑے تھے۔ انہوں نے جانے سے پہلے مجھے ایک امتحان میں ڈال دیا۔ ان کی آخری خواہش تھی کہ آرزو اور غلام دین کی شادی کر دی جائے۔ میرا تو یہ سن کر دماغ گھوم گیا۔ میں نے کہا کہ ایسا نہیں کریں گے، پر ان کا کہنا تھا کہ وہ میرے بیٹے کی آخری نشانی ہے، صرف غلام دین جیسا صابر انسان ہی اسے سنبھال سکتا ہے۔ اس وقت میں زیادہ بول نہیں سکتی تھی۔ بابا نے مجھ سے اور میری بھابھی سے وعدہ لے لیا اور اس دنیا سے رخصت ہو گئے۔ اب یہ بات میرے دل میں گپ ہو کر رہ گئی تھی اور یہ میں ہونے دینا نہیں چاہتی تھی۔ ایک دن میری اسی بات پر میری بھابھی سے بحث ہو گئی جب اس نے کہا کہ دونوں بچوں کی منگنی کروا دیتے ہیں۔ بھابھی کہیں تمہارا دماغ تو نہیں چل گیا؟ بابا نے جاتے جاتے بات کیا کہہ دی، تمہیں تو اپنا کھوٹا سکہ چلانے کی جلدی پڑ گئی۔ کہاں تمہاری بے دین بے لحاظ اور بد کردار بیٹی، کہاں میرا سمجھدار با لحاظ اور دیندار بیٹا؟ یہ شادی کرنے کے بارے میں سوچ بھی نہیں سکتی اور تم چلی ہو منگنی کرنے۔ میں نے غصے میں اپنی بھابھی کو بہت ساری باتیں کہہ ڈالی۔ وہ حیران رہ گئی۔ میری بھابھی کہنے لگی، ہاں میری بیٹی تھوڑی بے باک ہے، پر اس پر ایسے الزام نہ لگائیں۔ اولاد پر ماں باپ کا بس نہیں چلتا، ورنہ کون چاہتا ہے کہ اس کی اولاد بگڑ جائے؟ اس پر تو باپ کا سایہ بھی نہیں تھا، میں اکیلی تھی۔ میری بھابھی رونے لگی۔ ہاں، اور میرے ساتھ تو جیسے سارا محلہ تھا۔ میں نے بھی تو اکیلے ہی غلام دین کی پرورش کی ہے اور کیا شاندار انسان بنایا ہے اسے۔ یہ بات تو تم بھی جانتی ہو کہ جیسی تم ہو تمہاری بیٹی بھی ویسے ہی نکلی۔ تم نے تو میرے بھائی کو ایسے ہی پھنسایا تھا، اور پھر میرا بیٹا تو کیا تمہاری بیٹی سے تو کوئی 2 دفعہ کا طلاق یافتہ یا کوئی رنڈوا مرد بھی شادی نہیں کرے گا۔ میری بھابھی کا دل بیٹھ سا گیا۔ وہ بس اتنا ہی بول پائی کہ اتنے اونچے بول نہیں بولو، قسمت کسی کی غلام نہیں ہوتی۔ میں نے غصے میں آ کر ان دونوں ماں بیٹی کو اپنے گھر سے نکال دیا۔ ویسے بھی یہ گھر میرے باپ کا تھا
इस पर उन दोनों का कोई हक नहीं था। 2 साल गुजर गए। गुलाम दिन अब 20 साल का हो गया था। मेरी भाभी और आरजू कहाँ गए? मुझे उनकी खबर नहीं थी और ना ही फिक्र थी। मेरे बेटे के लिए अब रिश्ते आने लगे थे, पर मेरी बहू भी मुझे मेरे बेटे जैसे ही चाहिए थी और मुझे अभी ऐसी लड़की मिली नहीं थी। जब मैं गुलाम दिन से बात करती तो वो शादी से साफ इनकार कर देता। वो बहुत शर्मीला था। भला अपने मुंह से शादी की बात कैसे करता? मैंने उसकी तरबियत ऐसी नहीं की थी और लड़की भी तो मुझे नहीं मिल रही थी। आखिर मेरे बेटे जैसी कोई थी भी तो नहीं। कुछ माह हो गए थे मुझे बहुत नींद आती थी। मैं कब सो जाती और कब जागती मुझे होश नहीं रहता था। मेरी सुबह की नमाज भी रह जाती, मगर दिन में जब आंख खुलती तो तकिए के नीचे ढेरों पैसे पड़े होते। मैं मुस्कुरा देती कि मेरे बेटे को मेरा कितना ख्याल है। बहरहाल मैं अपनी बढ़ती हुई नींद की वजह से बहुत परेशान थी। मैं गुलाम दिन के साथ डॉक्टर के पास भी गई और उसने कहा कि सब नॉर्मल है। मैं हैरान थी कि मेरे साथ ऐसा क्यों हो रहा था। मेरी नींद तो बहुत कच्ची थी। खैर, इस तरह मजीद दिन गुजरते गए। एक रात के बीच मेरी आंख न जाने कैसे खुली। उस दिन मैं ये सोचने लगी कि मेरी आंख क्यों खुली थी। काश कि मैं आज मर ही जाती। उस दिन एक राज से पर्दा उठा था। मैं अपने बेटे के कमरे की तरफ गई और वहाँ जो मंजर देखा वो खुदा दुनिया की किसी माँ को ना दिखाए, खास तौर पर उस माँ को जिसे अपने बेटे पर फख्र हो। मैं सोचने लगी कि मेरा बेटा सिगरेट पीता शराबी होता, नमाज नहीं पढ़ता जवारी होता, अरे चोर होता, खूनी होता, तब भी मुझे इतना अफसोस नहीं होता जितना आज हुआ था। मेरा दिल बंद होने लगा था। वो मेरे गिरने की आवाज़ सुनकर बाहर आया। मुझे हार्ट अटैक हुआ था। मैं अस्पताल में रही और फिर घर वापस आ गई। इस बीच हम दोनों परेशान थे। अब मुझे पता चला कि मुझे रातों को वो बेहोशी वाली नींद क्यों आती थी। वो मुझे रोज रात को नींद की गोलियां देकर सुला दिया करता था। और आज मैंने बैठक में झांका तो मेरा गुलाम दिन बिल्कुल किसी लड़की की तरह सजा हुआ था। उसने मेरा सुर्ख जोड़ा पहन रखा था, हाथों में चूड़ियां और मेकअप से लथड़ा चेहरा। म्यूजिक लगाए तालियां बजाते हुए वो नाच रहा था। यही उसका असल रूप था। वो मुझे बेहोश करके हर रात यही काम करता था और घर से बाहर सड़कों पर हिजड़ा बनकर लोगों से पैसे मांगता। यही दौलत वो मेरे तकिए के नीचे रख देता। मैं समझती कि मेरा बेटा रात भर जाकर इबादत करता है। वो ये काम कई माह से कर रहा था। अब वो मुझसे कहता भी तो क्या, मुझसे नजरें मिलाने के काबिल नहीं रहा था। मैं जैसे ही ठीक हुई मैंने उसके मदरसे का बोर्ड उतार कर रख दिया। घर की बैठक को ताला लगा रही थी जब उसने मुझे रोकने की खातिर मेरा हाथ पकड़ा और मैंने उसका हाथ झटक दिया। उसे इतना मारा कि मैं बता नहीं सकती। मेरे हाथ में जो चीज लगी मैंने उससे उसको मारा। जब मार मार कर थक गई तो फौरन वजू करने लगी। अपने हाथों पर कलमा पढ़कर उसे पाक करने लगी जिससे मैंने गुलाम दीन को छुआ था। वो भी ये मंजर देख रहा था। मैं रातों को जागती अल्लाह से रो रो कर माफ़ी मांगती कि मुझे माफ़ कर दे। मेरी हालत बहुत बुरी हो गई थी। सारा गुरूर खाक में मिल गया था। अब तो सेहत भी खराब रहने लगी थी। मैंने गुलाम दीन से मोटरसाइकिल भी वापस ले ली थी और उसका जेब खर्च बंद कर दिया था। वो बहुत बेचैन रहने लगा था। घर का कोई काम नहीं करता था। मुझे खुद ही सौदा सुल्फ लेने जाना पड़ता था। एक दिन मैं एक दुकान से घर का सामान ले रही थी कि गर्मी की शिद्दत से बेहोश हो गई। मुझे याद है एक औरत मेरी तरफ बढ़ी थी। मेरी आंख खुली तो मैं किसी के घर में थी। मैं डरकर जाग गई थी और जब देखा कि मैं किसी के घर हूँ तो हैरान रह गई। मैंने उसे देखते ही हाथ जोड़े तो उसने बढ़कर मेरे हाथ नीचे किए। ये क्या कर रही हैं? आप ऐसा ना करें। वो मेरी भाभी थी। उसने मुझे बेहोश होते हुए देख लिया था। वो मुझे अपने घर ले आई थी। मैं उसके हाथ थाम कर रोने लगी तो वो भी मेरी हालत पर हैरान हो गई। मैंने उसे सब बता दिया। उसने मुझे चुप करवाया तो मैंने पूछा कि आरजू कहाँ है। भाभी ने बताया कि उसकी शादी स्कूल के प्रिंसिपल से हो गई है और वो वहाँ बहुत खुश है। ये घर भी उनको उनके दामाद ने लेकर दिया है। उनके सारे अखराजात वही उठाता है। आरजू 2 बेटियों की माँ है और बहुत खुश है। मैंने तुम दोनों के साथ बहुत जुल्म किया, तभी मुझे ये सजा मिली। तुम्हारी औलाद मसाली नहीं थी, पर तुम एक अच्छी माँ थी, एक अच्छी औरत थी। शायद तुम्हारे सब्र का अजर तुम्हारी औलाद के बेहतरीन मुस्तकबिल की सूरत में मिला। मैं तो अपनी औलाद को मसाली समझती थी। मुझ में गुरूर था, अना थी, मैं जालिम थी। और देखो ये मुझे कैसी सजा मिली है। वो मेरा बेटा नहीं, एक दरिंदा है। मैं फूट फूट कर रोने लगी। मेरी भाभी ने मुझे तसल्ली दी और कहा कि लड़के की शादी कर दो, वो ठीक हो जाएगा। मैंने कहा मैं किसी की लड़की की जिंदगी बर्बाद नहीं करना चाहती, मजीद जालिम नहीं बन सकती। पर मेरी भाभी ने समझाया कि अगर उसे ऐसे ही उसके हाल पर छोड़ दिया तो वो कभी इस दलदल से नहीं निकलेगा। शादी करवाते किससे? भाभी ने बताया कि मोहल्ले में एक लड़की बेवा है और गुलाम दीन से कुछ साल बड़ी भी होगी, पर वो बहुत समझदार है, इसलिए सब कुछ संभाल लेगी। मैंने इस मामले पर सोचने का वक्त मांगा। मैंने गुलाम दीन से कहा कि मैं उसकी शादी कर रही हूँ। शादी के नाम पर वो ऐसे तड़पा जैसे उसे जान से मारने की बात कर दी हो। मैंने फैसला सुना दिया कि उसकी शादी 10 दिन के अंदर अंदर हो जाएगी। वो मेरे कदमों में बैठ गया।
मगर मैंने उसे झटक दिया और कहा कि अब सुधर जाओ, यही तुम्हारा आखिरी मौका है। जिस लड़की से मैंने अपने बेटे की बात पक्की की थी उसका नाम रुबीना था। वो पक्के रंग और भारी डील डोल वाली 30 साला औरत थी। मैंने कब सोचा था कि मेरी बहू ऐसी होगी, पर शायद अब मेरा बेटा उसी के काबिल था। मैं रुबीना की तरफ से हमेशा डरी रहती कि कहीं वो मुझसे गुलामदीन के बारे में कोई ऐसी बात ना पूछ ले जिसका मेरे पास जवाब ना हो, पर वो भी चुप रहती थी। जाने ये अमन था या तूफान से पहले वाली खामोशी, लेकिन वक्त ने एक बार फिर से उल्टी तरफ करवट बदली थी। गुलामदीन बदलने लगा था। उसके घर खुशखबरी थी और अल्लाह ने उसे एक बेटी से नवाजा था। शायद बेटी का बाप बनकर वो सुधर गया था। अब वो काम भी करता था। मैं रुबीना के सामने उससे थोड़ी बहुत बात कर लेती, पर मैंने उसे अभी तक माफ नहीं किया था। अब इस घर की बैठक भी खुल गई थी। गुलामदीन की बेटी 6 साल की हो गई थी। वक्त तेजी से गुजरने लगा। शायद अल्लाह ने गुलामदीन को मासूम बच्चे के लिए उसे माफ कर दिया था। उसे समझ आ गई थी कि अब उसे मर्द बनकर अपनी बीवी और अपनी बेटी की हिफाजत करनी है। उसकी बेटी बहुत खूबसूरत थी। वो हमारे घर की रौनक थी। मेरी सेहत भी ठीक होने लगी। रुबीना ने आकर सब ठीक कर दिया था। मैं बहुत ही खुश और मुतमिन थी। एक दिन गुलामदीन ने रो रो कर मुझसे माफी मांगी। मैंने उसे माफ तो कर दिया, पर इतना जरूर कहा कि मैं ये सब कभी बोल नहीं सकती। हो सके तो दुआ करो कि तुम्हारे किए की सजा तुम्हारी बेटी को ना मिले। ये सुनकर वो तड़प उठा, क्योंकि अपनी बेटी से गुलामदीन बहुत मोहब्बत करता था। उसे एक कांटा भी चुभने नहीं देता था। शायद खुद बाप बनकर उसे एहसास हो गया था। चांद रात थी। हम सब ईद की तैयारी करके सोए थे। गुलामदीन अपनी बेटी को बाजार दिखाने ले गया। सभी बहुत खुश थे, लेकिन फिर मेरी आंखें एक शोर से खुली। मैं अपने कमरे से निकली। मैंने देखा रुबीना और गुलामदीन के कमरे की लाइट्स ऑन थी और वहाँ कोई नहीं था। मैं आगे बढ़ी और देखा बैठक की लाइट्स ऑन थी। वहाँ का दरवाजा भी खुला हुआ था। मैं आगे बढ़ी और अचानक मेरे कदम जैसे पत्थर के बन गए। मेरा दिल मुंह को आने लगा। वजूद कांपने लगा। कदमों तले से जमीन निकल गई। आवाज मेरा साथ नहीं दे रही थी। रुबीना अपनी बेटी को लेकर वहाँ से चली गई थी। उसके हाथ में कपड़े थे। सोफे पर पड़ी बेटी को उठाया, एक कंबल में लपेटा और अपने दिल से लगाकर रोने लगी। मेरे पास से गुजरती हुई वो 2 पल को रुकी तो मैं पत्थर बने खड़ी थी। सामने के मंजर को आंखें फाड़ फाड़ कर देख रही थी। अगर आप ये सब जानती थी तो रोजे आखिरत में आपको उस जात के सामने जवाबदेह करूंगी। सोच ले आप वहाँ कैसे अपनी सफाई देंगी। रुबीना ने रोकर कहा और अपनी बेटी को लेकर वहाँ से चली गई। मैं जमीन पर ऐसे गिरी जैसे मेरे जिस्म से रूह निकल गई हो। मेरे सामने मेरे बेटे की लाश पड़ी थी। मैं अपने बेटे की उस लथड़ी हुई लाश को देख रही थी। उसके चेहरे पर मेकअप था। रुबीना को हकीकत जानकर इतना सदमा लगा कि उसने मेरे बेटे की जान ले ली थी। वो एक बीवी थी। अगर उसमें एक माँ का दिल होता तो शायद वो उसे माफ कर देती। बेशक वो हिजरा बन जाता था, मगर था तो मेरा बेटा ही। क्या था अगर रुबीना मेरे बेटे से तलाक ले लेती, मगर उसने मेरे बेटे को इतना इश्तियाल दिलाया कि उसने अपनी जान ही ले ली। मैंने वो घर बेच दिया और एक फलाही सेंटर में चली गई। अब मैं यहीं पर रहती हूँ और यही मेरी जिंदगी है। कभी कभी सोचती हूँ वो जमाने कितने अच्छे थे जब औरतें अपने शोहर का पर्दा रख लिया करती थी। लेकिन आज की मुंह जोर लड़कियां अपने शोहर की किसी कमजोरी को जान लें तो फिर उसका इश्तिहार बनाकर पेश करती हैं और जमाने से हमदर्दियां